सलाम अलैकुम, राम राम, सत श्री अकाल। मैं घर से तैयार होके निकल गया भाई। मेरी गाड़ी खड़ी थी दूर भाई, फिर मैं वहाँ से पैदल गया भाई, मस्जिद के पास पहुँच गया। मस्जिद मैंने फिर भाई क्रॉस कर दी भाई, क्यों चीनू होर के घेर पर पहुँच गया भाई। वहाँ भाई मैंने अपनी कार का लॉक खोल लिया, फिर मैं कार में बैठ गया भाई। फिर मैं वहाँ से निकल गया बाजार की तरफ भाई। फिर मैं पहुँच गया भाई सैली भाई की दुकान में, क्यों यहाँ भाई किसी को लेके जाना था भाई मैंने जमनानगर। तो फिर मैंने उसकी वेट करी भाई, थोड़ी देर बाद उस पर फ़ोन करा भाई मैंने। तो फिर वो कह रहा भाई नुआ भाई मैं थोड़ी देर में जाऊँगा भाई। मैं कहा चल ठीक है भाई, आपां चल दिए भाई। फिर हम चल दिए भाई अपने दुकान पर भाई। फिर हम भाई धुंध बहुत हो रही थी भाई, कार चलाई आराम ते भाई। फिर पहुँच गए हम दुकान की लोकेशन पर भाई। फिर हमने भाई मंदिर, पंचमुखी मंदिर के बिल्कुल सामने अपना सेंटर है भाई। फिर मैं अंदर गया भाई, देख्या भाई एक यार दोस्त पूछ रहा भाई ब्लॉग बना रहा? मैं कहा हाँ भाई ब्लॉग बना रहा भाई। फिर मैं भाई पीछे गया भाई, पीछे देख्या भाई मैंने भाई अंजल भाई काम कर रहा भाई, मरीज को देख रहा भाई। फिर भाई मरीज को देखने के बाद फिर मैं भाई थोड़ी देर बाद अपनी बैठ गया कार में भाई, क्यों मैंने भाई लिद्दा जाना था भाई, क्यों मेरे जीजे ने भाई बच्चों की रोटी थी भाई करी मदरसों के बच्चों की। फिर मैं पहुँच गया उनके घर भाई। फिर भाई अपने बच्चों को मिला भाई, फिर अपने जीजे को हाथ हूथ मिलाया भाई। फिर मैं भाई चले गया भाई अपने भाणजे के पास। फिर भाई परे ते मेरी बहन आ गई भाई। फिर मैं अंदर कमरे में गया, देखो भाणजा जूते बदल रहा भाई। फिर मैंने कहा, मैं कहा, हाँ ठीक ठाक ना, रोटी खा लो। मैं फिर भाई ठीक है भाई। फिर हम रोटी खान लग गए भाई। रोटी खाई रज का भाई, पूरी ऐन नज़ारे लिए भाई, दही के साथ पूरा भाई सलाद सलूद खा का पूरे। फिर भाई मैं जीजे के भाई को मिल के मैं कहा, अच्छा भाई चल रहा भाई, मैं अपनी जिम में भाई। फिर वहाँ से निकल गया भाई मैं, घर क्रॉस कर गया भाई उनके भाई। फिर मैं भाई पहुँच गया बाहरली साइड। फिर भाई हम जिम में आ गए भाई। जिम में आने के बाद देखे दो तीन लड़के भाई बाइसेप की एक्सरसाइज पूरी कर रहे थे, पूरा फूं फां हो रहे थे। मैं कहा भाई आज ही पाड़ांगे, नो कह रहे उस्ताद जी बस आज ही पाड़ांगे। फिर मेरी भी बाइसेप और ट्राइसेप की एक्सरसाइज थी भाई। फिर मैंने अपनी बाइसेप की एक्सरसाइज लगाना ही शुरू कर दी भाई। पहले राड लगाई, फिर भाई ट्राइसेप प्रेस डाउन करी भाई, फिर रेस्ट लिया भाई। फिर मैंने पिस्टल के चार सेट लगाए भाई, फिर 1 मिनट का रेस्ट लिया और पानी पिया भाई। फिर मैंने डंबल की ट्राइसेप की लगाई भाई। फिर भाई मैंने भाई ट्राइसेप की लगाने के बाद फिर भाई मैंने हैमर लगाए भाई। फिर हैमर लगाने के बाद भाई फिर मैंने अपना घर चले गया भाई। घर आने का मोलू भाई आ गया भाई, नुआ कह रहा चंदा खेड़ी पहुँच गया भाई। देख्या आया भाई गुग्गा माड़ी जी का जगराता चल रहा था राणा जी का भाई। फिर यहाँ जगराते में बैठे भाई। फिर यहाँ भाई मेरे मिल गए दो तीन यार दोस्त भाई, पंडित जी मिल गया, मोलू मेरे साथ ही था, फिर अभिषेक मिल गया। मैंने कहा भाई चल चलां भाई घर, आयो कह रहा थोड़ी देर में चलांगे भाई। मैं कहा चल ठीक है। फिर हम भाई 12 बजे के बाद घर आए भाई। फिर अल्फाज का जन्मदिन था भाई।